नमस्कार, जय जगन्नाथ मालिके। मु सुमंत। चलते देखा मोर आउटे सुंदर नुआ वीडियो। मालिके जदि आपण मैंने मो चैनल नुआ ही आसी निश्चय चैनल गोटे फटाफट सब्सक्राइब कर दिंतु, लाइक करूँ, शेयर करूँ, वीडियोटा निश्चय लास्ट पर्यंत देखु। मालिके चल आज आम एमती एक मंदिर को जीवा जो प्रभु श्री हनुमान पूजा पाँच आई हनुमान केते महिमा अच्छी। आपण वीडियोटा निश्चय लास्ट पर्यंत देखु। आपण जानीपारे जे 2.5 पादरे 26 किलोमीटर आसिक बसी प्रभु श्री हनुमान। जगन्नाथ मंदिर ठारू 2.5 पादरे 26 किलोमीटर दूर रे आसी बसी हनुमान। से 6 किलोमीटर दूर रे तांको लांज पूजा पाउछि। केते आश्चर्य मंदिर ना। चलतु वीडियोटा निश्चय लास्ट पर्यंत देखिबा। वीडियोटा निश्चय आपण देखिले जानीपारे जे केते किंबदंती ए मंदिर रे अच्छी। आपण निश्चय जानीपारे। वीडियोटा निश्चय लास्ट पर्यंत देखु। जदि मालिके आपण केबे आसीबा पे चाहुछंती ताले पुरी जिबा बाटरे आपण चंदनपुर बजार भितरु आपण को डाहाण पटू आसीबा को पड़िबो। जदि आपण भुवनेश्वर पटू जाउछंती ताले आपण चंदनपुर बजार भितरु डाहाण पटू जिबा को पड़िबो। जदि आपण केबे पुरी आडू आसुछंती ताले आपण चंदनपुर बजार भितरु बाँ पटू जावाक पड़िबो। आ बाँ पटू गले सेठारू आपण को 15 किलोमीटर जावाई पड़िबो शिरडी महावीर मंदिर। मालिके सतरे सेतेबरे हनुमान एते बड़ थिले जे 2.5 पादरे 26 किलोमीटर आसिकी बसिचंती आ सेठी पूजा पाउछंती। भाई शुणिला उसको आश्चर्य लगुची। हनुमान केते बड़ थिबे। 2.5 पाद 26 किलोमीटर। भाई चिंता करि पारुथिबे केते लंबा रास्ता। आ हनुमान केते बड़ थिबे। 2.5 पाद सेठू तांको लांज बाहरी 6 किलोमीटर दूर रे। तांको लांजर लंबा आपण जानुथिबे 6 किलोमीटर। विश्वास होउनी ना। वीडियोटा निश्चय लास्ट पर देखंतु, निश्चय जानि परिबे। मालिके गला बेले दी साइड रे जो धान बिल फसल सब पड़िबो आपण देखिले दिल खुश हो जिवो। प्राय तो 15 वर्ष परे मु आज आसुची मंदिर को। जेहेतु गोटे सत कथा कहबी जे आम घर ठू प्राय तो 30 रु 40 किलोमीटर हम। जेहेतु काम व्यस्त रही जाउची, टाइम टिके बाहर करके आसवा चाहूँगी हेले आसी पारुनी। भगवान को डोरी न लगिले केही भगवान को द्वार को आसी पारिबे नहीं। आज तांकर डोरी लगिला। आम आज आसीचु, दी भाई आज आसीचु आमे। देखंतु केते सुंदर हेची प्लेस। सतरे कहबी गोटे कथा, जदि आमर सेपटे एमती था ना सतरे मु डेली ब्लॉग पकान राण अच्छी। मालिके जदि सतरे आपण मानक प्लेसटा भल लगी निहाती भावे कमेंट रे मतामत जणाइबे। आपण को प्लेसटा केमिति लगी? मते तो बहुत सुंदर लगी। बहुत ब्यूटीफुल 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 माने 100 रु 100। मालिके एठाकार लोक कथा अनुजाई जेतेबेले प्रभु
ଶ୍ରୀ ହନୁମାନ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରରେ ରହୁଥିଲେ ସେତେବେଳେ ସେ ରାତିରେ ଶୟନ କାଳରେ ବହୁତ ଜୋସରେ ଘୁଙ୍ଗୁଡ଼ି ମାରୁଥିଲେ। ଆଉ ସେହି ଘୁଙ୍ଗୁଡ଼ିର ଶବ୍ଦରେ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ବହୁତ ବିଚଳିତ ହେଉଥିଲେ। ଆଉ ତାଙ୍କ ସେଇ ଘୁଙ୍ଗୁଡ଼ିର ଶବ୍ଦ ଏତେ ଜୋସରେ ଥିଲା ଯେ ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ଫାଟି ପଡ଼ୁଥିଲା। ଆଉ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ତାଙ୍କ ଘୁଙ୍ଗୁଡ଼ିର ଶବ୍ଦରେ ବହୁତ ବିଚଳିତ ଥିଲେ। ଆଉ ରାତିରେ ତାଙ୍କର ନିଦ ବହୁତ ଭଙ୍ଗ କରୁଥିଲେ ହନୁମାନ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ କହିଲେ, ହେ ପ୍ରଭୁ, ତମେ କିଛି କର। ହନୁମାନଙ୍କର ଘୁଙ୍ଗୁଡ଼ିର ଶବ୍ଦରେ ମୋର ମୁଣ୍ଡ ବିଚଳିତ ହୋଇଯାଉଛି, ମୋ ଆଖିକୁ ନିଦ୍ରା ଆସୁନାହିଁ, ତମେ କିଛି କର। ସ୍ୱୟଂ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ହନୁମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇକି କହିଲେ, ହେ ହନୁମାନ, ତୁମେ ଏଇ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ଠାରୁ 2.5 ପାଦ ଯାଅ। ଯେଉଁଠାରେ ତୁମର 2.5 ପାଦ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ, ତମେ ସେଇଠାରେ ମୋ ପଟକୁ ମୁଖ କରି ବସିବ। ଆଉ ସେଇଠାରେ ତମକୁ ପୂଜା କରାଯିବ। ଆଉ ଗୋଟେ ଆଖିରେ ତମେ ମୋତେ ଚାହିଁବ, ଆଉ ଗୋଟେ ପଟ ଆଖିରେ ତମେ ରାବଣର ରାଜ୍ୟକୁ ଚାହିଁବ। ଆଉ ତମେ ସେଇଠାରେ ପୂଜା ପାଇବ। ସେଇଦିନ ଠାରୁ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ହନୁମାନ 2.5 ପାଦ ଯାଇ ଏଇଠାରେ ଆସି ପୂଜା ପାଉଛନ୍ତି। ଆଉ ଗୋଟେ ଆଖିରେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଅନେଇଛନ୍ତି, ଆଉ ଗୋଟେ ଆଖିରେ ସିଏ ଶ୍ରୀ ରାବଣର ଲଙ୍କାକୁ ଅନେଇଛନ୍ତି। ଆଉ ତାଙ୍କର ଲାଞ୍ଜ ଏଇଠୁ ପ୍ରାୟ 6 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଗୋଟେ ଗହୀରରେ ବାହାରିଛି। ଆଉ ସେଠାରେ ତାଙ୍କର ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରାଯାଉଛି। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ସୁନ୍ଦର ଏଇ ମନ୍ଦିର ହେଇଛି। ଆଉ ଏଠାକାର ଲୋକ କଥା ଅନୁଯାୟୀ ବହୁତ ଏଠି ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ବହୁତ ଦୂର ଦୂରରୁ ଆସନ୍ତି। ଆଉ ଠାକୁରଙ୍କର ଏତିକି ମହିମା ଅଛି ଯେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଯେକୌଣସି ସବୁ ମାନସିକ କରନ୍ତି ଭକ୍ତମାନେ, ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ, ସ୍ୱାମୀଙ୍କର ମନବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତି ଏଇ ପ୍ରଭୁ ଶିରିଡ଼ି ମହାବୀର। ଆଉ ଚାଲନ୍ତୁ ଆଜି ଆମେ ସେଇ ପ୍ରଭୁ ଶିରିଡ଼ି ମହାବୀରଙ୍କର ଦର୍ଶନ ଲାଭ କରିବା। ଆଉ ଯେହେତୁ ମୋବାଇଲ ଭିତରକୁ ଆଲାଉ ନାହିଁ, ମୁଁ ତ ଆଉ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିତରକୁ ନେଇପାରିବି ନାହିଁ। ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଏଇଠି ରହିକି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ବିହାରର ଦୃଶ୍ୟ ସବୁକିଛି ଦେଖେଇବି। ମାଲିକେ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥାଏ ବା ଆପଣ ଆଉ କିଛି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି, ଯେମିତି ପ୍ରଭୁଙ୍କର ଲାଞ୍ଜ କେଉଁଠାରେ ବାହାରିଛି ଆପଣ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି, ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ଗୋଟେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଜଲ୍ଦି ସେ ଭିଡ଼ିଓ ନେଇ ଆସିବି। ଆଉ ଆପଣମାନେ ଭିଡ଼ିଓଟା କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟରେ ନିହାତି ଭାବେ ମତାମତ କରି ଜଣାନ୍ତୁ। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।